बहुत खुशी और बहुत ही सुखद लग्गा लग्गी रई। सचमुच नम्है इन्ना सरना समाज गही नलख जिस तरह से मना लगी, आ हिसाब से इन्ना ये मतलब ईसाई धर्म नू केरका रहचर, क्रिश्चियन बंचका रहचर और एवंदा उल्ला बंचका रहचर, ईर हूँ पता मल्ला। दो दशक पहले बा, दो दशक पहले ती हूँ बंचका, निमक याद मल्ला। तो बहुत ही पहले ती मिशन बंचका रहचर और इन्ना जोसेफ मिंज, मीना मिंज, लक्ष्मी मिंज, सलखन मिंज, जीवन मिंज, मंगरी मिंज, विनोद मिंज, निखिल मिंज, निर्मल मिंज और सुनील मिंज। ईर इन्ना अमर बच्चा। ईर इन्ना सरना धर्म नू वापसी मंजर, बहुत खुशी की बात रई। इन्ना होरमा पद्दन तर होरमा मिलरार की ये नूरी पहान बाबस रअस, ईस गही अगुवाई नू इन्ना एम बरचकम बढ़िया से प्रचार की ईरिन घर वापसी, मतलब एड़पा अपना धर्म तरा ओन्दरा लगदम। तो ई सुंदर समय नू नूरी पहानस गे बओन की इन्ना निमा ईरिन नाम सरना झंडा और प्राकृतिक यात्रा और माला तार की ईरिन वापस नना लगदम। तो एकासे लग्गा लगी निमा गे? बड़ा बढ़िया लग्गा लगी। एन गा बअदन कि एन्ने नम्है समाज नू रअना चाही और समाज ती अत्रा बिछाल बिछिली मल मन्ना चाही और दवले से नम्है एहे नम्है सरना अतखा धरचकादत अदिनुम नमा गे सेवा नन्ना रई और अदी गही भरसा नू नाम भी रअदत और दवले से नम्है बढ़िया से एकदम शोभा लग्गा लगी और प्रेम लग्गा लगी। एन इवंदम बआ की एन अंतना चलदन। तो बहुत बढ़िया पहानस संदेश हिको। एन आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा के जो अध्यक्ष सुखू उराँवस रअस, आसिन बओन की थोड़ा सा नीन संदेश चिआ। होरमारिन जय धर्मेस। आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की अध्यक्ष सुखू उराँव। एंगा गे हूँ इन्ना बहुत खुशी लग्गा लगी रई कि इन्ना चचकोपी धरती नू नम्है समाज ता आलर एड़ो बेड़ो मनर की नन्ना धर्म नू केरका रहचर और इन्ना तम्है धर्मन अख़चर और सोच बुझरर और नम्है धर्म नू वापस मंजर। तो बहुत बहुत धन्यवाद चिओन एन होरमा नम्है किर्रा लगनर आ परिवार ता आलारिन होरमारिन एन बहुत बहुत धन्यवाद। और बहुत सुंदर ढंग ती आर नम्है धर्मन अख़चर और नम्है बुझरर और नम्है धर्मन अख़अर की नमक से वापस मना लगनर। तो आर गे बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मेस। जय धर्मेस। तो नीन तेंगा साहेब, अक्कुन अध्यक्ष साहेब बाचस, आर तेंगेस दवले कत्थन और निंग्है कुछ संदेश तेंगा। एंग्है नामे सोमरा मिंज हिके, एंगा अकय खुश लग्गा लगी कि ईर पहले क्रिश्चियन बंचका रहचर, 2-3 दशक बाद नू फिर से नम्है सरना धर्म नू परिवर्तन मंजर किर्रर बरचर। एंगा अच्छा लग्गा लगी कि नम्है सरना धर्म नू ईर गे आस्था विश्वास रई और नम्है सरना धर्म बहुत अच्छा धर्म हिके, उर्मी धर्म ती नम्है बढ़िया धर्म हिके, से ले ईर पुनः ईर इया बरचर और शामिल मंजर। एंगा बहुत खुश लग्गा लगी ईर बरचर और एन चाहोन कि और भी रअनर ईर गही देखा देखिन और नम्है समाज नू बरओर। एंगा इन्दम एरा की एंगा बहुत खुश लग्गा लगी। तो होरमर बहुत खुश रअनर, खुश रअदर का मल का नीम? एकदम। एन अक्कुन निमन मेना बेद्दोन, जोसेफ जी, नीन एन्दरा सोचार की या एकासे विचार ननर की इन्ना नीन वापसी मंजकर, एकासे लग्गा लगी नीन तेंगा। ईर मिशन धर्म रहचस और इन्ना जोसेफ उराँव इस पूरा परिवार के साथ नू इन्ना किर्रा लक्कर रअस। तेंगा तो एकासे लग्गा लगी निंगा गे? बढ़िया लग्गा लगी। माना ऑन टोटे का। तो निंगा तो कोई जबरदस्ती के मल्ला मला? नीन खुशी खुशी मंजकय? खुशी खुशी। और निंग्है नाम हिके बाबू? आय? विनोद। विनोद, अत्रा एरा, कैमरा ता एरा। और नीन खुशी खुशी बंचकर मला? आय? हाँ, हाँ, नीन तेंगा बाबू? हाँ। नाम बता दो। तो नाम बताओ, खुशी खुशी का, खुशी से ना तोय? का नाम हिके तोर? निर्मल। हाँ, निर्मल, बताओ, कैसा लागत हो तोके? बहुत बढ़िया। अच्छा लागत हो, नहीं लागत हो? अच्छा। कोई दबाव तो नहीं गाँव घर पर से? नहीं। तो बताओ बाबू। सबका में बढ़िया लग्गा लगी सरना धर्म नू मना के। हाँ, हाँ। तो नीन तेंगा साहेब? निंगा ठीक है लग्गा लगी। निंग्है नाम हिके? निखिल। हाँ, नीन छोटका बाबू तेंगा जोर से बाके, हाँ ना, अदु कैमरा कैच नन्ना। खुश लगत है। खुश लगत है, नहीं? का नाम हिके बाबू? सर, नाम बता। नाम बता ना। का नाम हिके? सुनील। तो नीन तेंगा साहेब, इसे कोहा भाई हिकदस, ईस गही मतलब जीवन मिंजकदय मला? जोसेफ। जोसेफ मिंजकदय। हाँ, जोसेफ ती तेंगा नीन। एंगा ठीक रई, एंगा कुँड़ुख़ मना गे मनी नंजका चिकन, ईसा बरनी गुट्ठी नंजका चिकन, एंगा खुश रअदन। बहुत पूरा परिवार खुश रअदर। हाँ। और नीम तेंगा? खुश रअदम, खुशी जाते मन नंजका। हाँ, हाँ, और नीन तेंगा?